सबको मेरा प्रणाम। मैं आज सामने एक गीत पेश, सबको मेरा प्रणाम। मैं आपके सामने एक गीत पेश कर रहा हूँ जो गोवर्धन राही अजमेर का कवि है, उसने लिखा है। बहुत है अच्छा गीत है, सिंधी के बारे में। लिखे तो वेही मता विञायो पंहिंजी ज़बान सिंधी, वेही मता विञायो पंहिंजी ज़बान सिंधी, दिलि तां मता मिटायो पंहिंजी ज़बान सिंधी, वेही मता विञायो पंहिंजी ज़बान सिंधी। जी जल्दनी जलोली, जी जल्दनी जलोली, भुलिजो न तंहिंजी ॿोली, जी जल्दनी जलोली, भुलिजो न तंहिंजी ॿोली। ॿारनि खे बि पढ़ायो, ॿारनि खे बि पढ़ायो पंहिंजी ज़बान सिंधी, वेही मता विञायो पंहिंजी ज़बान सिंधी। आहे कसम अव्हांखे, आहे कसम अव्हांखे पंहिंजे अमर जे धन जो, आहे कसम अव्हांखे पंहिंजे अमर जे धन जो। जित बि हुजो ॻाल्हायो पंहिंजी ज़बान सिंधी, जित बि हुजो ॻाल्हायो पंहिंजी ज़बान सिंधी, वेही मता विञायो पंहिंजी ज़बान सिंधी। सिंधी हुजण जी बाक़ी, सिंधी हुजण जी बाक़ी आहे इहा निशानी, सिंधी हुजण जी बाक़ी आहे इहा निशानी। जगमान सां न मिटायो, जगमान सां मिटायो पंहिंजी ज़बान सिंधी, वेही मता विञायो पंहिंजी ज़बान सिंधी। दुनिया जूं ॿियूं ज़बानूं, दुनिया जूं ॿियूं ज़बानूं बैदो रखो अखियुनि ते, दुनिया जूं ॿियूं ज़बानूं बेशक रखो अखियुनि ते। सभी सां पढ़ लॻायो, सपने सां पढ़, सीने सां पढ़णु लॻायो पंहिंजी ज़बान सिंधी, सीने सां पढ़णु लॻायो पंहिंजी ज़बान सिंधी। सिंधी जे हूंदी क़ाइमु, सिंधी जे हूंदी क़ाइमु, सिंधी बि रहंदा दाइमु, सिंधी जे हूंदी क़ाइमु, सिंधी बि रहंदा दाइमु। गर्दश खां अॼु बचायो पंहिंजी ज़बान सिंधी, गर्दश खां अॼु बचायो पंहिंजी ज़बान सिंधी। आख़िर में राही, राही लिपि जे सदके, राही लिपि जे सदके ॿोली जो बल न चाढ़ियो, राही लिपि जे सदके ॿोली जो बल न चाढ़ियो। रण में बि रुलायो, रण में नहीं रुलायो पंहिंजी ज़बान सिंधी, वेही मता विञायो पंहिंजी ज़बान सिंधी।